डावी मुंडी गदार कुकर छ भा रावणेन? रावण असो काई कुकर्म कर मेलो गदार मुंडी करन। ई मार विषय र। पण हमार महाराज लोक केला के बा, नऊ मुंडी रावणेन कुकर। ठीक छ। जगद्गुरु सेवालाल भगवान की, साधु संतन की। हाव, हाव। विषय उत्तर जर देतो आव तो लगे तो आपणे राउंडे में विषय भी मोकळो कर देरो। विषयला रकाडेर कोनी। तम काई करो, भूल पडे तो, भूल पडतानी खोळा खळा लावचो आणि काई बी लकडी ती मकडी उभो करो छो। कोण विषय रे नी। विषय जागे पर राउंड रे, जे टाइमेन के देरो, आव तो के देरो, ना आय तो वसो काई राखछे नी। आणि म तमने काई बळजबरी पूछ रो कोनी। पण विषय छ बा एक, करतानी विषय मांडो तुम। मन काई घेणा देणा छे नी। जीव कत छ, कत जावच, काई जावच, सारी जगेन मालम छ। मनक्या कू मरच, मनक्यार संस्कार कतरा छ, ई सारी लोकून मालम छ। पण एक शास्त्रीय आधार ती लेतानी म कार्यक्रम सुरुवात कीधो तो। काई किहूं रे जगे माई कुकर नरे हूँ रे। काई किहूं रे जगे माई कुकर नरे हूँ रे। काई किहूं रे जगे माई कुकर नरे हूँ। काई किहूं रे। काई किहूं रे जगे माई कुकर नरे हूँ। वा, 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 वा। काई केणो पडे भैया जी। सासरे बाप जर तम चाले कोनी देते। सासरे बाप लफडा सफडा करतानी ऊपर धूळपट्टी फेकतानी आंग इकडे प्रयत्न करो छो। वा, वा। जाता जाता संतोष महाराज केना को, तू जीवेती प्रेम करे छे की मायाती प्रेम करे छे के? हा। आमा केतोच कोनी काही, पण मन केना को। हा। जीवित चेतन साथी अनादि छे। ये जे जतरे लोक बेठे आपण जीव आत्मा जागे पर या, ये माया रे धने रे लोभी छे। वा, वा। ये चेतने लोभी छे नी। चेतन फक्त साधु संत जाणा, स्वयं बिरला ये। ई माया छे। पण वो संत काई केमेले छे? काय? काई किहूं रे जगे माई कुकर नरे हूँ। काई किहूं रे। ए धन केड़ो विचारू सीना। नव वणा भोगो के घिसीना। नव मुंडी छ रे रावणेन। काई किहूं रे जगे माई कुकर नरे हूँ। आहो, 10 वर्षे तोडी तप कीधो तो। अन 10 वर्षे तोडी वर धर्मपत्नी हाते माई लोटा लेन एक टाके विनती कीधी ती। 10 वण आपणो विश्रवा ऋषी कैकेयी ती संभोग कीधो करताणीन, वो जागे पर या, वो रावण जन्मेन आयो, अन वो रावणेन नऊ मुंडी, नऊ मुंडी। ओरे माते वेगळे वेगळे कारण छ, पण जे सोपा सोपा मार्ग, जो मार्ग बतारो छू, मार्ग। पण जे नऊ मुंडी हेर बादे में रावणेन डावी मुंडी गदार का छ? रावण नानक्यास मनक्या कोनी र। रावण अतरा ज्ञानी मनक्या कोनी र। अरे रामेर सगा डीला धार को तोर मुंडा। रावणेन मारू कुकर करतानी नाही। आवडा महा बलाढ्या रावण र, आवडा भक्तिवान रावण र। पण रावणेन गदारीच मुंडी का लागी छ डावी? करतानी संत केरे छ। काई किहूं रे जगे माई कुकर नरे हूँ। बोलो, बोलो रे। ए धने धने गेलो रे ऋषीना। अंता ये बाकी दो प्रभु त्याना। गुण गाऊ रे जगे। सर्वार होसी। ओर एक गंदी रावण जलमेन आयो। रावण जलमेर का वेगळो छ। अरे आपण रावण, कुंभकर्ण आणि विभीषण। वा, वा। आणि एक शूर्पणखा। हाव। कतरा हे? तीन भाई। हाव। आणि एक जगो शूर्पणखा, हे चार भाई। हा। पण मार माहिती नुसार, मार शास्त्रानुसार केरो छू तमने, मेरे माय बाप हो। विभीषण ई विश्रवा ऋषीरो छोरा छेनी, छोरा। पती विभीषण छोरा छ केरो? अब ई वृत्तांत मुंडांग चालरो छ, मुंडांग। चालरो। काई कियो रे, जगे माय गुजरे रे ओ। गुण गाओ रे। धन किणो रे पशु पक्षीना। देखली दीवर ओ बाईना। 10 वर्षार जणा करानो। काई कियो रे। आहो, जे टेमेन तप कररो तो विश्रवा ऋषी, वो टेमेन जको तोता आणि मैना, वो विश्रवा ऋषी ध्यान कररे ते, अन उपरेरे झाडे पर वो गुणगान कररे ते, गुणगान। मैना केलागी, पती पत्नी जको 10 वर्ष हेगे हाते माई लोटा लेन ओर मालकेर ध्यान कररी छ। अन आता मालक जको ओ परमात्मा ध्यान कररो छ, परमात्मा ध्यान। पक्षी पक्षी तोता मैना संवाद चालरो, अन संवाद सावळेर बादे में हेटे विश्रवा ऋषी ध्याने परती उठगो, ध्याने परती। उठो। उठेर बादे में मेरे माय बापो विश्रवा ऋषी घरेन गयो, घरेन। काई कियो रे, जगे माय गुजरे न रे हो। बोलो, बोलो रे। ज्ञानी घरेन। हुबी हाते लोटा लेन। बोले, बोले लागो मिया होना रे। काई कियो रे। आहो, करताणी जको आपणो विश्रवा ऋषी घर गयो। धर्मपत्नी हाते माई लोटा लेन हुबी प्रकाश महाराज। अन धर्मपत्नी के लागो, धर्मपत्नी। केरो। कोण के लागो? 10 वर्ष मन जायल हेगे वने माई तप करू छु। अन तू केरी आराधना करी, केरी आराधना? अरे भगवान, ये तारे नामेरी आराधना, तारे नामेरी। जना रेतानी मुझा के बरे मेरे माँ बाप हो। वो कैकेयी, वो पाणी देने, अन पाणी देर बादे में ऊ जागे परिया। देखो वलटो खेळ, वलटो। धन केड़ो रे विष्णु देवना। जय विष्णु देवना। संगातिक मुनी घेऊ भेटे रो। काई कियो रे। भगवान विष्णु रे तीन द्वारपाल जय आणि विजय। अन वो भगवान विष्णुन भेटे सारू सनकादिक मुनी विष्णु भगवानेर दरबारेम गयो। जय आणि विजय तो चपरासी रा, ओ सनकादिक मुनी आडा, मुनी आडा। ए मुनिवर, कता जारो जीव केला के बा मन विष्णुन भेटेर छ। हम विष्णुर आज्ञा लेसोय, हम तो माई जाय देवाळे छे, जाय देवाळे। जानकी लागे विष्णु देवना। साधु आयो तोन भेटेना। इसे आवगी मुनि राधे। काय कियो रे? विष्णू कन गे, विष्णून जान के लागे, परमात्मा, कोईतरी संत तपस्वी तोन भेटेन आय छ। अतरा शब्द आडोकार बादे माई, वो जागे पर मेरे बाबा भो, वो सनकादिक मुनी जय आणि विजय शाप देनाको, शाप। सगे भाई रच आणि विजय शाप देनाको, शाप देर बादेर माई, जय आणि विजय ए आगली वेने में कुण बणे, कुण? बणे। काई नाम पडो, काई नाम? पडो। निस्ती भंगार पुटुक बाल बेसके फररे छो तो। शास्त्रेर वात छे, ए बनावटी छेनी, शास्त्रेर पुरावा छे ना। शास्त्रेर पुरावा रच, ऊच वात खरी रच, खरी। काई ले रे तो हराजी मा, जितने खारे बुडी गे बा। ए काई ले रे तो हराजी मा। आहो, काई ले रे तो हराजी मा। पिसा देन खारे बुड्ढी के बाल, बुड्ढी के। काई ले रे तो हराजी मा। बोलो, बोलो, बोलो। ए, हाते माई मारी पणजेरी नोट। नांदू दादारे भिया ते मेलो भेटा। ए भेटे भजने मला लागला, पिसा देन खारे। काई ले रे तो हराजी मा, पिसा देन। ए भेटण्याबद्दल हमारो नंदू दाभाडे, एरे समुदी 50 भेट, धन्यवाद, धन्यवाद। ओर पाठोपाठ जनार्दन उदा राठोड, ए भ्या समुदी पण 50 रुपये भेट, धन्यवाद, धन्यवाद। आपल्यानी खाते देणे जगद्गुरु सेवा भाया, म्हणून हजार हातीत चालू भजने सुरुवात, चालू भजने ना। काई ले रे तो हराजी मा, पिसा देन खारे। वारे, वारे, वारे। हाय। ए, हाते माई मारी सोई नोटा। पूनम चव्हाण देख सरपंच त्याने लो भेटा। ए भेटले मा भेट भी हालो रे हाल। काई ले रे तो हराजी मा। हाव, हाव। ए म्हणण्याबद्दल हमारो सरपंच पूनमचंद चव्हाण एरे समुदी 101 रुपया देणगी आय छ। धन्यवाद, धन्यवाद। आपणेन खाते दिनो जगद्गुरु सेवा भाया। म्हणून हजार हातीत चालू भजने सर्व, चालू भजने ना। काई ले रे तो हराजी मा, पिसा देन खारे बुडी। अरे, अरे, अरे। ए, धनते धने माई घणो रे फरक। फरक रे माई ज्ञानी विचारा रे देखा। हे चेतनेवर रंग भरो जोरा रे जान। काई ले रे तो हराजी मा, पिसा देन खारे। हाव, हाव। अरे जड चेतने माई घणो रे फरक। अन वो फरके माई, वो चेतने माई रंग भरो जोरदार। कारण हिम जीव, जीव फक्त मायाती प्रेम करे तो चेतनेन ओळखेनी, चेतनेन। हे मालम छे माई चेतन छे, फक्त माया देखे, माया। कारण का संत के म्हणे तो वासनाच्या संगे जन्म घेणे लागे। ये वासना होता तरच म्हणजे माया मान गुतच, माया में आई। कारण वरे करता साधू संत बडे अवकाळा। कलाती केरे जाव कलाती। अरे, अरे, अरे। प्रकाश महाराज, सपनो बड़ो छ। सपने माई राजा महाराजा देश विदेश फरतानी आवछ। अन नींद जागी। वा, वा। जे टेमेन मनक्या जको तुटी खाट अन फाटी गोदडी, फाटी गोदडी। जो साधु संत कोनी किदे मेरे मा बापो। साधु संत जको ए मायान छेटी किदे, छेटी। अरे तू तर तू तुझे बरे साहेबा जो किदे माईती लुणी काढे, आ लुणी काढतानी तपाय करतानी वो ओरिजिनल गावरानी घी बणेन खेर आंगडी काई बणेनी काई। बणेनी। आणि तमने जर खेर आंगडी काई बणा चाहते तो बणा सको छो, बणा। सको। काई ले रे तो। अरे, अरे, अरे। ई मनक्या ये विषय वासना माई लुप्त जावछ। एखादी लवा गावडी जसं गावडी, गावडी फरसुद हुई, और लवारा माई वो जसो मोये माई लुप्त जावछ, बस ए प्रकारे मेरे माय बापो, ई जीवना ए माया माई लुप्त जावछ, लुप्त। अरे बनाय वाळे सगटू ध्यान करेनी, ध्यान। करतानी ई जीव जको, ई मनक्या जको मायाती प्रेम करछ, मायाती प्रेम। काई ले रे तो। अरे, अरे। ए, हंदेर माई मारी बना देरी नोट। सेवंताबाई पूनमचंद ते मेली भेट। ए बाबूरी बोडी सोबारे, ओ पिता देन। अरे, अरे, अरे। ए भजनेबद्दल हमारी सेवंताबाई पूनमचंद राठोड, ए बापूर बोडी, एरे समुती 50 रुपये भेटायचे। धन्यवाद, धन्यवाद। आपणे एक हाते दिने जगद्गुरु सेवाभाया, ओ बापून आची योनी मळ, आची जागा मळ। कारण धावती वेळेम कार्यक्रम सुरुवात कार्यक्रम ना। काई ले रे तो। साधु रामजी, ये संत शेखर बँदेन घ्यायचे। धन्यवाद, धन्यवाद। आपणेन एक हाते दिनो जगद्गुरु सेवाभायान, हजार हाते, हजार हाते दी। कारण ई मनक्या, मनक्या ये गृहस्थ आश्रम माताणीन मायाती जास्त प्रेम करत, मायाती जास्त प्रेम। अन प्रेम करता करता ई मनक्या जो कोड्या रच, कोड्या मेरे बाबा को। कोड्या ई झाड ऊ झाड जको जाळो तयार करच। अन करता करता वो कोड्या वो जाळेम सुका जावच, वतच मर जावच, वतच। वसे प्रकारे मनुष्य गती छ, मनुष्य गती। माया करतो करतो बेटा मार, बोडी मार, धन मार, दौलत मार, खेती मार, वाडी मार, बंगला मार, हवेली मार, गाडी मार, जे कांई करतो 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 वतच सुका जावच, वतच मर जावच, वतच। वारे, वारे। हो, टेमेर बंधन छ, अतरा न म्हणतो मारे कार्यक्रम विराजमान। जय सेवालाल।